आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार म्यूजिक डायरेक्टर डीजे अबू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जाता रही बोलक में रहे न तेल त बोले गइल चक में हमरे ओरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की म्यूजिक डायरेक्टर डीजे अबू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोलै महिदम के करा खातिर रखले बाहर जुगा के कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोलै महिदम के करा खातिर रखले बाहर जुगा के करथु दंगबा हमरा के तंगबा करथु दंगबा हमरा के तंगबा मांगता बिल मोर गाथला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की म्यूजिक डायरेक्टर डीजे अबू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला बिटू लाला यादो बड़का रहे अनारी राइटर मिठू बसंत देवी ढोरिये में तेलवा धारी बिटू लाला यादो बड़का रहे अनारी राइटर मिठू बसंत देवी ढोरिये में तेलवा धारी कुना कुआरा मांगेला सारा कुना कुआरा मांगेला सारा जवनिया के हमारा नासेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जाता रही बोलक में रहे न तेल त बोले गइल चक में हमरे ओरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।